बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाह। आज की इस वीडियो में हम क्लास 6 की आसान सिंधी में सबक 11 यानी 11वां सबक इस्लामी सरबराह कॉन्फ्रेंस लाहौर के बारे में पढ़ेंगे। तो शुरू करते हैं। जुमे जो ॾींहुं मुसलमाननि लाइ हूअं बि सघोरो ॾींहुं हूंदो आहे, पर 22 फ़ेब्रुवरी 1974 ईस्वी वारो जुमे जो ॾींहुं पाकिस्तान जे मुसलमाननि लाइ हिकु यादगार ॾींहुं आहे। इन ॾींहं ते पाकिस्तान में दुनिया जे मुस्लिम मुल्कनि जे सरबराहनि जी गॾिजाणी लाहौर में थी हुई। इहा तारीख़ी गॾिजाणी इस्लामी सरबराह कॉन्फ्रेंस जे नाले सां मशहूर आहे, जेका वज़ीर आज़म ज़ुल्फ़िकार अली भुट्टे जी कोशिश सां मुनक़िद थी हुई। हीअ कॉन्फ्रेंस 22 फ़ेब्रुवरी 1974 ईस्वी खां 24 फ़ेब्रुवरी 1974 ईस्वी ताईं हली। हिन कॉन्फ्रेंस दौरान लाहौर शहर खे निहायत सुहिणे नमूने में सींघारियो वियो हो। टिनि ॾींहंनि जी हिन गॾिजाणी में मुस्लिम सरबराहनि गॾिजी दुनिया जे मुसलमाननि जी हालत ते वीचार कयो, मुसलमाननि जे अहम मसइलनि ते सलाहूं ऐं मशवरा कया ऐं ठहिराव बहाल कया। कॉन्फ्रेंस जे आख़िर में हिकु गॾियल बयान जारी कयो वियो। जितना पढ़ा गया अब इसका उर्दू तर्जमा कर लेते हैं। जुमे जो ॾींहुं मुसलमाननि लाइ हूअं बि सघोरो ॾींहुं हूंदो आहे, यानी जुमे का दिन मुसलमानों के लिए वैसे भी मुक़द्दस दिन होता है, पर 22 फ़ेब्रुवरी 1974 ईस्वी वारो जुमे जो ॾींहुं पाकिस्तान जे मुसलमाननि लाइ हिकु यादगार ॾींहुं आहे। यानी लेकिन 22 फरवरी 1974 ईस्वी वाला जुमे का दिन पाकिस्तान के मुसलमानों के लिए एक यादगार दिन है। इन ॾींहं ते पाकिस्तान में दुनिया जे मुस्लिम मुल्कनि जे सरबराहनि जी गॾिजाणी लाहौर में थी हुई। यानी इस दिन पाकिस्तान में दुनिया के मुस्लिम ममालिक के सरबराहों का इजलास लाहौर में हुआ था। इहा तारीख़ी गॾिजाणी इस्लामी सरबराह कॉन्फ्रेंस जे नाले सां मशहूर आहे। यानी ये तारीख़ी इजलास इस्लामी सरबराहान कॉन्फ्रेंस के नाम से मशहूर है, जेका वज़ीर आज़म ज़ुल्फ़िकार अली भुट्टे जी कोशिश सां मुनक़िद थी हुई। यानी जो वज़ीर आज़म ज़ुल्फ़िकार अली भुट्टो की कोशिश से मुनक़िद हुआ था। हीअ कॉन्फ्रेंस 22 फ़ेब्रुवरी 1974 ईस्वी खां 24 फ़ेब्रुवरी 1974 ईस्वी ताईं हली। यानी ये कॉन्फ्रेंस 22 फरवरी 1974 ईस्वी से 24 फरवरी 1974 तक चली। हिन कॉन्फ्रेंस दौरान लाहौर शहर खे निहायत सुहिणे नमूने में सींघारियो वियो। यानी इस कॉन्फ्रेंस के दौरान लाहौर शहर को निहायत खूबसूरत तरीके से सजाया गया। टिनि ॾींहंनि जी हिन गॾिजाणी में मुस्लिम सरबराहनि गॾिजी दुनिया जे मुसलमाननि जी हालत ते वीचार कयो। यानी 3 दिन के इस इजलास में मुस्लिम सरबराहान इजलास ने दुनिया के मुसलमानों के ख़यालात पर सोचा या मुस्लिम के हालात पर सोचा, मुसलमाननि जे अहम मसइलनि ते सलाहूं ऐं मशवरा कया ऐं ठहिराव बहाल कया। यानी मुसलमानों के अहम मसाइल पर सलाह और मशवरे किए और करारदादें मंज़ूर की। कॉन्फ्रेंस के आख़िर में हिकु गॾियल बयान जारी कयो वियो। यानी कॉन्फ्रेंस के आख़िर में एक मुश्तरका बयान जारी किया गया, जंहिंखे लाहौर वारो ऐलान कोठियो वञे थो। हिन कॉन्फ्रेंस में जन ख़ासि मसइलनि ते ग़ौर कयो वियो, तन मां ॿ अहम मसइला हुआ। हिकु फ़लस्तीन जो मसइलो ऐं ॿियो बैतुल मक़दस जी आज़ादी जो मसइलो। आख़िर में अज़म कयो वियो त सॼी दुनिया जे मुसलमाननि जी तरक़ी ऐं बहितरी लाइ गॾिजी कोशिश कई वेंदी। जेके मुसलमान ॿियनि क़ौमनि जे ज़ुल्म हेठि आहिनि, तन जी آزادي لاء جدوجهد ڪئي ويندي. هن ڪانفرنس ۾ الجيريا، مصر، ڪويت، لبيا، پاڪستان، سعودي عرب، سينيگال ۽ گڏيل امارتن جي ملڪن تي مشتمل هڪ ڪاميٽي ٺاهي وئي. جنهن تي اهم ڪم رکيو ويو ته اسلامي ملڪن منجهان غربت، بيماري، بدحالي ۽ جهالت جي پاڙ پٽڻ لاء خاص مشورا ڏي. اهو پڻ فيصلو ڪيو ويو ته اها ڪاميٽي ترقي يافته ملڪن طرفان ترقي پذير ملڪن جي معاشي استحصال کي ختم ڪرڻ، اسلامي ملڪن جي وچ ۾ واپار کي وڌائڻ ۾ مدد ڏيڻ ۽ ٻين ڪمن ۾ هڪ ٻئي جي مدد ڪرڻ بابت پنهنجا رايا ڏي. آخر ۾ ٻين ٺهرائن بحال ڪرڻ کان سواء ڪانفرنس مسلمان ملڪن جو دائمي فنڊ قائم ڪرڻ جي پڻ منظوري ڏني. هيء ڪانفرنس 24 فيبروري تي ختم ٿي. جتنا پڙها گيا اب اس کا ڀي اردو ترجمه ڪر ليتي هين. جنهن کي لاهور وارو اعلان ڪوٺيو وڃي ٿو يعني جس کو لاهور والا اعلان ڪها جاتا هي يا اعلان لاهور ڪها جاتا هي. هن ڪانفرنس ۾ جن خاص مسئلن تي غور ڪيو ويو تن مان ٻه اهم مسئلا هئا. يعني ان اس ڪانفرنس ۾ جن خاص مسائل پر غور ڪيا گيا ان ۾ سي دو اهم مسائل يي ٿي. هڪ فلسطين جو مسئلو ۽ ٻيو بيت المقدس جي آزادي جو مسئلو يعني ايڪ فلسطين کا مسئله اور دوسرا بيت المقدس ڪي آزادي کا مسئله. آخر ۾ عزم ڪيو ويو ته سڄي دنيا جي مسلمانن جي ترقي ۽ بهتري لاء گڏجي ڪوشش ڪئي ويندي يعني آخر ۾ عزم ڪيا گيا ڪه ساري دنيا ڪي مسلمانون ڪي ترقي اور بهتري ڪي ليي مل ڪر ڪوشش ڪي جائي گي. جيڪي مسلمان ٻين قومن جي ظلم هيٺ آهن تن جي آزادي لاء جدوجهد ڪئي ويندي. يعني جو مسلمان دوسري قومون ڪي ظلم ۾ هين ان ڪي آزادي ڪي ليي ڪوشش ڪي جائي گي. هن ڪانفرنس ۾ الجيريا، مصر، ڪويت، لبيا، پاڪستان، سعودي عرب، سينيگال ۽ گڏيل امارتن جي ملڪن تي مشتمل هڪ ڪاميٽي ٺاهي وئي. يعني اس ڪانفرنس ۾ الجيريا، مصر، ڪويت، لبيا، پاڪستان، سعودي عرب، سينيگال اور متحده امارات ڪي ممالڪ پر مشتمل ايڪ ڪاميٽي بنائي گئي، جنهن تي اهم ڪم رکيو ويو ته اسلامي ملڪن منجهان غربت، بيماري، بدحالي ۽ جهالت جي پاڙ پٽڻ لاء خاص مشورا ڏي. يعني جس ڪو يه ڪام سونپا گيا ڪه اسلامي ممالڪ مين سي غربت، بيماري، بدحالي اور جهالت ڪو جڙ سي ختم ڪرڪي ڪرني ڪي ليي مشوري the. اهو پڻ فيصلو ڪيو ويو ته اها ڪاميٽي ترقي يافته ملڪن طرفان ترقي پذير ملڪن جي معاشي استحصال کي ختم ڪرڻ، اسلامي ملڪن جي وچ ۾ واپار کي وڌائڻ ۾ مدد ڏيڻ ۽ ٻين ملڪن ۾ هڪ ٻئي جي مدد ڪرڻ بابت پنهنجا رايا ڏي. يعني يه فيصله ڀي ڪيا گيا ڪه يه ڪميٽي ترقي يافته ممالڪ ڪي طرف سي ترقي پذير ممالڪ ڪي معاشي استحصال ڪو ختم ڪرنا، اسلامي ممالڪ ڪي درميان تجارت ڪو بڙهاني ۾ مدد دينا اور دوسري ممالڪ ۾ ايڪ دوسري ڪي مدد ڪرني ڪي متعلق اپني راء the. آخر ۾ ٻين ٺهرائن بحال ڪرڻ لاء کان سواء ڪانفرنس مسلمان ملڪن جو دائمي فنڊ قائم ڪرڻ جي پڻ منظوري ڏني. يعني آخر ۾ دوسري قراردادين منظور ڪرني ڪي علاوه ڪانفرنس ني مسلم ممالڪ ڪا دفاعي فنڊ قائم ڪرني ڪي ڀي منظوري the. هيء ڪانفرنس 24 فيبروري تي ختم ٿي. يعني يه ڪانفرنس 24 فروري ڪو ختم هوئي. اس سبق کا خلاصه يه هي ڪه پاڪستان ڪي عظيم شهر لاهور ۾ 1974 ڪو اسلامي سربراھ ڪانفرنس منعقد ڪي گئي. بيشڪ پاڪستاني مسلمانون ڪي ليي يه ايڪ يادگار دن ٿا. اس ڪانفرنس ڪا بنيادي مقصد ٿا فلسطين اور بيت المقدس ڪي آزادي. اس ڪي علاوه اس ڪانفرنس ني اسلامي ممالڪ سي غربت، جهالت، بيماري، بدحالي اور معاشي استحصال ڪو ختم ڪرني ڪي ليي تجاويز ڀي منظور ڪي. بيشڪ مسلم ممالڪ ڪا دفاعي فنڊ قائم ڪرني ڪي منظوري پاڪستان ڪا ايڪ عظيم ڪارنامه هي. مجھي اميد هي ڪه سبق يارهون اسلامي سربراھ ڪانفرنس لاهور تمام اسٽوڊنٽس ڪو آساني سي سمجھ آ گيا هوگا. अब इंशाअल्लाह आपसे अगली वीडियो में मुलाकात होगी। तब तक के लिए अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाह।